इस मैह्फिल दे शायर सुरजीत होश होरें गी कि जे ओह् इत्थै औन और तुं'दे अपनी कविता जां गज़ल जो बी ओह् चाह्न, अपनी आवाज च ओह् अपनी जबानी तुं'दे सामनै रक्खन। ते साढ़े इस प्रोग्राम दा इक ऐसा मरहला ऐ जेह्दे कन्नै लोकें दी, जेह्ड़े लोक गज़लें च, गीतें च उं'दा कलाम सुनदे न, ओह् रूबरू उं'दा कलाम सुनन और ओह् दिक्खन, ओह् किस चाल्ली पढ़दे न, उं'दा स्टाइल केह् ऐ और उं'दी शायरी दी अदायगी केह् ऐ। मैं सुरजीत होश होरें गी साद्दा दिन्ना जो अपनी कविता, गज़ल जो ओह् तुं'दे सामनै पेश करन। आओ जी। खूबसूरत प्रोग्राम, इसमें सदना कोई साजिश ते नहीं है फ्लॉप करने की? वाकई श्याम साजन हुंदा जबरदस्त योगदान ऐ मेरे लेई, खासकर मेरे लेई तुच्छ शायर लेई। ते और मैं हैरान हा किन्ना अच्छा, दोऐ सिंगर जेल्लै तकर होआ, किन्ना अच्छा गाया, जबरदस्त। मिगी लग्गा दा हा मेरी गज़ल ऐ जेल्लै गा दे हे, इन्नी सुंदर है गै नहीं ही। तुसेंगी पता लग्गी जाना जेल्लै मैं पढ़गा, मैं इन्ना अच्छा नहीं लिखना होन्ना, पर गांदे बड़ा अच्छा न ते गज़ल सुंदर होई। तुसेंगी पता गाने कन्नै कोई बी गीत। मैं थोह्ड़े शेर सनागा। मैं पैह्लें शुक्रिया उं'दा करगा, खासकर सारे गेस्ट जेह्ड़े बुलाए दे, सारें दा शुक्रिया। मैं सद्देआ, ओह् आए, उं'दा अलग इक होर शुक्रिया मेरी तरफा दा। खासकर बड़ी मसरूफियात चा निकलियै आए, उं'दा आशीर्वाद मेरे कन्नै म्हेशां रौंह्दा। शशि मैम जा दे न अज्ज, मेरे ख्याल अपने बैग शैग चुक्कियै इत्थें ही आए ते इत्थुआं ट्रेन आह्ली साइड जाना, जां ज्हाजै च जा दे, की जा दे। चलो, ते बिनाम तोश होर मेरे प्रोग्राम च आई जंदे न। पुलिस दी नौकरी इन्नी सखल्ली निं, फिर बी टाइम कड्ढियै आंदे न। इसलै बी बिजी पोस्ट उप्पर न, वाइफ I दियां न, बड़े बिजी पोस्ट उप्पर न, रिस्पांसिबल पोस्ट उप्पर। अजय जी बगैरा सारे नांऽ लैना बड़ा मुश्किल ऐ। अजीत होर आए उद्धरा, उधमपुर दा स्पैशल चलियै, फोटो बी मेरा खिच्चा दे, फोटो खिच्चने लेई खास शुक्रिया। अच्छा, विजय होर कुसै प्रोग्राम च जंदियां सुनना चांह्दा हा ते ललित सर ने आखेआ, "कुसै च जा निं जा, इस प्रोग्राम च उ'नें पक्का आना।" शुक्रिया विजय, सारें दा बहुत बहुत शुक्रिया। मैं कुछ छोटे छोटे शेर पढ़गा। टिके टके तवी गी चनाब करी दस्सेओ। पुरुषोत्तम जी, टिके टके तवी गी चनाब करी दस्सेओ, कुसै दिन मिगी बी खराब करी दस्सेओ। टिके टके तवी गी चनाब करी दस्सेओ, कुसै दिन मिगी बी चनाब करी दस्सेओ। ते कुसै दिन मिगी बी खराब करी दस्सेओ। अज्ज मेरे उज्जड़े दे बागें तुस आए ओ, अज्ज मेरे उज्जड़े दे बागें तुस आए ओ, सुक्के टंग गुट्टियां गलाब करी दस्सेओ। अज्ज मेरे उज्जड़े दे बागें तुस आए ओ। रदीफ बड़ा खूबसूरत है। दस्सेओ, बहुत खूबसूरत। अज्ज मेरे उज्जड़े दे बागें तुस आए ओ, सुक्के टालें गुट्टियां गलाब करी दस्सेओ। ते मेरे हत्थ इक सादे पानी दा गलास ऐ। तुं'दी नजर जे मेरे हत्थ इक सादे पानी दा गलास ऐ, तां मन्ना इसगी शराब करी दस्सेओ। लफ्ज कदूं हा बड्डा, तां बी छां नेईं लिखेआ। क्या बात। लफ्ज कदूं हा बड्डा, रणधीर जी, तुं'दे नांऽ कि लफ्ज कदूं हा बड्डा, तां बी छां नेईं लिखेआ। कुस लिखेआ एह् सफर, जे इक बसां नेईं लिखेआ। लफ्ज कदूं हा बड्डा, छत्रपाल सर, लफ्ज कदूं हा बड्डा, लफ्ज कदूं हा बड्डा, तां बी छां नेईं लिखेआ। कुस लिखेआ एह् सफर, जे इक बसां नेईं लिखेआ। रेत सागरा अचरी गेइयां झीलां, अचरी गेइयां झीलां, तां बी लिखने आह्ले एह्दे भागें बां नेईं लिखेआ। रेत सागरा अचरी गेइयां झीलां, तां बी लिखने आह्ले एह्दे भागें बां नेईं लिखेआ। ते तेरे नांऽ दी लिखी लेई में लम्मी चिट्ठी। तेरे नांऽ दी, शशि मैम आखदियां ते तेरी चलाकी ही। तेरे दी लिखी लेई में लम्मी चिट्ठी, केह् नेईं लिखेआ, बस इक तेरा नांऽ नेईं लिखेआ। तेरे नांऽ दी लिखी लेई में लम्मी चिट्ठी, केह् नेईं लिखेआ, बस इक तेरा नांऽ नेईं लिखेआ। जेह्दी जरूरत होग लिखी लैगे नांऽ। चलो, शेर ऐ विजय मैम के तेरा सुआतम जाचियै जिगरा करी, तेरा सुआतम जाचियै जिगरा करी आखां तुगी, अ'ऊं ते आखने लेई बी डरी आखां तुगी। प्रेमी सर तुं'दे कि अ'ऊं तेरा ऐ, आखने लेई बी डरी आखां तुगी। ते रौंसली रुत्त आई ऐ, उसदा मतलब कि रौंसली रुत्त आई ऐ, इक मश्करी आखां तुगी। रौंसली रुत्त आई ऐ। इक मश्करी आखां तुगी, तूं समेटी लै हां मड़ेआ, खिल्लरी आखां तुगी। रौंसली रुत्त आई ऐ, रौंसली रुत्त आई ऐ। इक मश्करी आखां तुगी, तूं समेटी लै हां मड़ेआ, खिल्लरी आखां तुगी। एह् पवा दियां बार बार थल्ले। तूं समेटी लै हां मड़ेआ। रुकन तेरे, बैह्र तेरी, तेरे गै सब काफिये। क्या बात, बड़ा अच्छा। रुकन तेरे, बैह्र तेरी, तेरे गै सब काफिये। ना तेरा बदनाम ऐ पीड़े, शायरी आखां तुगी। क्या बात, क्या बात। रुकन तेरे, बैह्र तेरी, तेरे गै सब काफिये। ना तेरा बदनाम पीड़े, शायरी आखां तुगी। ते शब्द इत्थें असल च इस शेर च मेरा ज्यादा ख्याल हा कि भाशा गी आमदै पर उस्सरी निं जां कुतै। अच्छा जी। पतझड़ै दी आमदै पर उस्सरी नेईं जां कुतै। इक नजर हिरखै खां निस्सरी आखां तुगी। निस्सरी, निस्सरी। पतझड़ै दी आमदै पर उस्सरी नेईं जां कुतै। इक नजर हिरखै दी दिक्खां निस्सरी आखां तुगी। ते किश दलासा, हून हिम्मत होर नेईं। किश दे दलासा, हून हिम्मत होर नेईं। ऐ मेरे ताजे गमां आखरी। किश ना किश तां दे दलासा, हून हिम्मत होर नेईं। ऐ मेरे ताजे गमां क्या आखरी आखां तुगी। अग्गें ऐ कि सौ सौ गल्लां, सौ सौ घूरे मेरे इक इक गाने च, सौ सौ घूरे मेरे इक इक गाने च, बड्डे बड्डे बूह्टे जि'यां बीऽ दे निक्के दाने च। सौ सौ गल्लां, सौ सौ घूरे मेरे इक इक गाने च, बड्डे बड्डे बूह्टे जि'यां बीऽ दे निक्के दाने च। शेर ऐ, इसी अपने अपने तरीके कन्नै जिसी मर्जी जि'यां लेई लैओ। वैसे में दो अर्थ रक्खे दे न एह्दे च कि शिव द्वारे की निकले हे अस, रस्ता अचानक मुड़ी गेआ। शिव द्वारे की निकले हे अस, रस्ता अचानक मुड़ी गेआ। उ'ऐ गड़बा, उ'ऐ पानी, कम्म आया मैखाने च। क्या बात है। शिव द्वारे की निकले हे अस, शिव द्वारे की निकले हे अस, रस्ता अचानक मुड़ी गेआ। उ'ऐ गड़बा, उ'ऐ पानी, कम्म आया मैखाने च। हकीकत है जी, हकीकत है। शेर ऐ दर्दी साहब, तुं'दे नां शेर। ते गल्लें दे कंजूस बड़े न, गल्लें दे कंजूस बड़े न, गुआची गेआ। हां, गल्लें दे कंजूस बड़े न, खु'ल्ली बेशक नेईं आखन। गल्लें दे कंजूस बड़े न, खु'ल्ली बेशक नेईं आखन। होश दे जैसा शायर नेईं ऐ, आखी छुड़दे ब्हाने च। गल्लें दे कंजूस बड़े न, खु'ल्ली बेशक नेईं आखन। होश दे जैसा शायर नेईं ऐ, आखी छुड़दे ब्हाने च। चार मिसरे होर न कि अस प्हाड़ियां छुड़ियै शैह्रें दे बसनीक होई गे। अस प्हाड़ें दी दुनिया छुड़ियै शैह्रें दे बसनीक होई गे। आपूं सोची र्हान होआ ने, अस किन्ने जरनीक होई गे। अस प्हाड़ें दी दुनिया छुड़ियै, बिना दोश जी मेरा, प्हाड़ें दी दुनिया छुड़ियै शैह्रें दे बसनीक, आपूं सोची र्हान होआ ने, जरनीक होई गे। ते धूड़ें गी बी धूरां समझी हस्सी हस्सी गल लाया ऐ। ओह् इक राइटर दा बी दिक्खा दा, में उ'नें धूड़ां लिखे दा हा, धूरें दी जगह, में तां बी ख्याल आया कि धूड़ें गी बी धूरां समझी हस्सी हस्सी गल लाया ऐ। मन आखा दा पागल होए, दुनिया आखै ठीक होई गे। धूड़ें गी बी धूरां समझी हस्सी हस्सी गल लाया ऐ। मन आखा दा पागल होए। में